पापनगर ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं पहिरण खे खुश आमदीद। अॼु रिव्यू करण वारा आहियूं मेगा सोप सीरियल पापनगर। अचण वारा एपिसोड ज़बरदस्त सनसनीखेज़ दिलचस्प थियण वारा आहिनि। इन्हनि में दोस्तों तव्हांखे हिकु शइ ॾिसण वटां मिलंदी जंहिंमें मल्हार जी दुश्मनी हाणे क्लियर थी वई। सारंग सां तव्हां ॾिठो पोएं किस्त में विढ़ियो ऐं जेको आहे हेॾां जहिड़ो थियो। असल में दोस्तों जेको आहे न मंठार कमु ख़राबु कंदो थो वधे, पाण खे चए थो त आहियां ई मां, उहो बि बलाज खान जे ज़ोर ते। हाणे इन जो कमु पूरो थियण वारो आहे जॾहिं जे पोयां सिकंदर ख़ान लॻंदो, हेॾां वरी मल्हार हाणे जेको आहे सारंग वारा सभिनी जे ख़िलाफ़ु थी चुका आहिनि। पोइ मंठार खे त पहाड़ ॾे भॼणो पवंदो, पहाड़ बि वसाइणा पवंदा ऐं लिखिणो पवंदो ऐं राणी जे सदके पोइ बि मतिलबु थी सघे थो माफ़ु करे सिकंदर। बाक़ी इन जो टाइम बि पूरो थियो आहे ऐं हाणे माफ़ियूं बि वठंदा मिठल वारनि खां मल्हार वारा। ॾिसजो तव्हां ऐं सारंग बि सिधो जहिड़े ते लही आयो आहे। हाणे तव्हां ॾिसो न शेरदिल जे हथ में हथियार आहे। पहिरियों कुआड़ी सॼे ड्रामे में कुआड़ियूं खयूं वरितो, हाणे शेरदिल हथियार खणी घुमे थो। उन ख़बर आहे मुंहिंजी दुश्मनी हाणे वधी चुकी आहे बलाज करण सां। इन चवण जो मक़सदु इहो आहे त अचण वारे किस्तनि में हाणे तव्हांखे मार धाड़ कुटको सटको बि नज़र ईंदो, जंहिंमें तव्हांखे इहो बि ॾिसण वटां मिलंदो त ड्रामे में जहिड़ो आम नज़र ईंदो, पोयों एतिरो न हुयो पोइनि किस्तनि में, हाणे आम ॾिसण वटां इहे सीन तव्हांखे बार बार मिलंदा। दोस्तों वीडियो पुॻो पंहिंजी पुॼाणी ते, असांखे ॾींदा इजाज़त। मिलंदासीं तव्हां सां कंहिं ॿिए वीडियो में। उदासी टेक यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर करे छॾींदा। वॾियूं तव्हां जूं महिरबानियूं।